हृदयात धरून या विचार करण्यास स्वप्न साकार व्हा पुढे होऊन तयार जनतेचे बनून सरदार रक्षण करा दिन रात्र जी जी उगवेल कमळ चिखलात जी जी सरताज हा पुन्हा घ्याना मानान राज सांभाळा हिमतीन जगा हमखास द्यास जयकार करू हा जी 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 र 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 जी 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 र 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 जी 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 र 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 जी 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 र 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 जी जी मार्ग कठीण जीवनाचा आणि सर्वांच्या सन्मानाचा उद्धार होईल सर्वांचा करा संघर्ष तना मनाचा ही कामगिरी मोलाची सारी जी जी र जी जी र जी जी अशी करून दाखवा कर्तबगारी जी जी र जी जी र जी जी